बढ़िया बात बोलो दो चार गो तहर बढ़िया बात लागल है हमरा निमन के निमन कहे के चाहिए खराब के खराब कहे के चाहिए ये इंसान होखे के फर्ज है ये इंसानियत है जब ऊपर वाला के दया हो जाई नु तब पत्थल पर भी डूब जावेला अब बताई कितना सुंदर गाना मार्केट में बुलेट राजा के ही बाजल हो आज भट ढील ढोड़ी जनी छील दो एकरा बाद चंचलो चंदन चंचल के भी गाना बाजल हो कौन पतिया नतिया पटना बा डेरा ढोड़ी चटना बा बढ़िया बाजल बा ना तारा बस के बात नहीं खे प्रदुमन प्रदेशी जी तू जौना जो के हो रहा बुझेला रोशन राज बाबू ना लजाले मत हंस मार्केट में लोग सुनता तो बढ़िया नु बा व्यू जाता तो बढ़िया नु बा अब देखिए एकरी बहिन के मांग में सिंदूर भरो दो चार गो एकरी बहिन के मीडिया वाला हां एकरा माई के माथ बनो हमरा के कहे दे हम कहत नहीं नु बुलेट राजा के दोनों ओर से धक चाप ले तरह से चंदन चंचल के धक चाप ले तरह से आ कहत तरह से ये बताओ ये तुम क्या गाए हो ये क्या गाए हो देखिए पंच हमरा कहे का मतलब है कि बुलेट राजा अभी कोनो ऐसा गाना थोड़े गोले हो बुलेट राजा अपना जिंदगी में कोई वो गाना गोले हुई चंदन चंचल कोई वो गाना गोले हुई भक्तियों गाना बा लोग के हर टाइप के गाना बा तो वो पर मीडिया ला सवाल करे ना गो काहे कि नीमन गाना है वो पर सवाल पूछे ना गो लोग कि बुलेट राजा जी इतना सुंदर आप गाना गाए हैं ना जी बड़ा सुंदर एगो गीत गौले कैसे कैसे ई कौन गीतवा गौले हां हां है मैं नोट करके रखले बा पतिया नतिया पटना बा आ देवरा ढोरी चटना बा राम छी देखिए दूगो हमारे छोट भाई हलो बहुत ही सुंदर गायक बुलेट राजा आ एगो बहुत ही सुंदर गायक चंदन चंचल आ ई दोनों जना बाजी लगा के गीत गौला सलो बुलेट राजा का कहले कि ढोरी छील दिहले आ छील देला के बाद तो इन्फेक्शन के डर बानू तो ई जाने कि अइले ह त एकर बाद चाट के ठीक कर दे कुकुर हमें का दो कैसे गाए हैं कैसे म्यूजिक बनवाए चंदन चंचल जी इतना सुंदर गाना गाया भक्ति कैसे गाना गाए कैसे बनवाए ई एक वाली पूछे ना गइल आज जब गाना बाज गइल हो 500,000 व्यू चल गइल हो मिलियन 1000 मिलियन 500 मिलियन व्यू चल गइल हो एकरा बाद में जाके पूछत रह सकी आप क्या गाए हैं का काहे जात रह से जानत रहो जनता कहे जाता रहे सो उ जाता रहे सो अपन अपन रोटी से के रोटी से के जाता रहे सो कि अगिला तो बाज गइल बा ओकरे के दो चार गो शिकायत करम तो हम ओकरे चलते मार्केट में चले में हमरो चैनल पर व्यू चल जाई तो 5-10 हजार हमरो काम हो जाई तो हमरो घर परिवार के खाए खातिर हो जाई ई चाट के ठीक कर दिहले हालांकि ई गीतिया गलत नहीं है हमने के हर जगह जैसन सिचुएशन होला कहनी ना जब जैसन तब तैसन आ ना करे तो उमर मान ली कि गीतिया के ढेर लोग विरोधो करता देखनी कि दो चार गो मीडिया वाला पहुंचल बड़े सब अब पूछता ना सब भौजाई को हम लोग मां मानते हैं दो चार गो मीडिया वाला पहुंच के कहता ना सब कि भौजाई को हम लोग मां मानते हैं और बहन के और आप बोले कि देवरा ढोढ़ी चाटना बा तो कौन ऐसा देवर होई जे कि भौजाई के माई ना मानी ऐसा चैनल वाला से तो हम इतना हैरान बनी ओकनी के हम डीटो देके कहिले कि रे तहनी के बतिया के बता हमरा सामने आके बतियावस तोनी के तो अपन पेट पोसे खातिर करो तरह से ली लागेला लेकिन ई कुल ना चाहिए बजाता गाना मार्केट में बजाता जौन पब्लिक सुनता उहे नु आदमी गाई बजाई गलती कहता नहीं भैया जौन पब्लिक मांगता उहे नु गाई बजाई मीडिया माइक लगा के पूछता होते कि ये बताइए आप क्या गाए हैं तिलक बारात में डीजे पर गाना बजेला ओ घड़ी मीडिया ला जाके कहे कि हनुमान चालीसा बजाओ दुर्गा चालीसा बजाओ ओहू घड़ी उहे गीतवा बाजी जौन बाजता तो ऐसे अपना सोच के तब दूसरा पर उंगली उठावे के चाहिए रवा एगो उंगली दूसरा के उठाता है तीन गो अपने और घूमल बाकी रुआ अपना के पहचाने ए धरती पर चलती कोई के ना चली सिवाय ओ राम के चाहे मीडिया ना होता चाहे बिहार के मुख्यमंत्री होकस्तो चाहे देश के प्रधानमंत्री होकस्तो डीएम होकस्तो चाहे सीएम होकस्तो हम हर मीडिया वाला के बात नहीं कहत 2-4-5 गुना 12 से एकरी बहिन के ओकरे हम बात कहत हम मीडिया वाला से पूछल चाहत हां एकरी बहिन के
कि तू लोग लक्ष्मण जी के सार जे भइल बड़ा कि भौजाई के माई मानता रह। जितना मीडिया वाला बड़ा सुनू होली चढ़ते भौजाई के चोली पर रंग लेके चढ़ाई कर एकरी बहन के झल्ला में त का जरूरी बा भौजाई के रंग डाल के माई के जाके रंग डाल लो सब ना माने भौजाई में माई में अंतर बा कि ना हम पूछल चाहता भौजाई में माई में अंतर बा कि ना सब लोग लक्ष्मण जी बा नहीं खेनु तनी सब भैया बाहर का चल जाता रे लगत लोग देवर लोग के बुझाता कि तिजोरी के चाबी हां आ ओकरो घरे ओहू मीडिया वाला के घरे घर तिलक बारात आवे त इहे गीतिया के बाजी ओ जा काहे ने खस अपना दुआरी के बेर हनुमान चालीसा के बजाओ गाने नहीं क्यों बजाओ ना हम मीडिया वाला के भी कहत सब मीडिया अगर तोनी के पछुआरा में दम बा तो रोशन आज के सामने आके बैठो सब तोनी के मीडिया ही पाछे महीना निकाल ई लोग लक्ष्मण जी के सार बनता हम तो खोजे तने दो चार गो हित लोग बा सब ना लेकिन हम मीडिया वाला के तो हम खिलाफ रही भाई हेलो ई लोग यूट्यूबर हल हमनी के तो खोजे मीडिया वाला सब के तो हम दिया बार के खोजी डर ही नहीं ना सर काहे कि ई लोग मेहनत करेला रात रात भर जागेला गायक के साथ में वीडियो कैप्चर करी हमनी के गीत संगीत गावला के बाद में रात भर सूत जाई बाकी रात भर जाग के रिकॉर्डिंग क के दिन भर एडिट करेला आ फिर बिहान भैला प्रोग्राम में पहुंच जाए त ई लोग मेहनत करेला त यूट्यूबर लोग के हमरा ओर से प्रणाम लेकिन है मीडिया वाला ही तो लोग दो चार गो कबरल बा एगो गायक के कंटेंट बनावे में 5000 के ऑडियो 10000 के वीडियो खाना खोड़ा के मिला के एगो गाना पर 20000 पड़ता एगो कलाकार के अब 20 गो एल्बम फ्लॉप जाता तो कबो एगो गाना वो क्लिक हो जाता अब वो गाना क्लिक का हो जाता कि 20 गोरा चढ़ जाता रे सब ओकर बाइकाट करे अब ली ओकर 1 रुपया ओकरा कंटेंट बनावे में 1 रुपया खर्चा नहीं खे उ त देखता कि किन जना आगे निकलस कि एक हाथ के माइक थू तो ठेका दे भले सही को सब्सक्राइब हो के ओकरा वीडियो में 1 रुपया के खर्चा बा नहीं खेनु लेकिन तबो ओकर मिलियन व्यूअर्स जाता काहे बोलता माने जे करे चलते कहल ना जाला कि जे करे घोड़ा बैठे के ओकरे धोती ओकरे घूड़ में पानी डाले के ये हाल हो गइल बा लेकिन दिल से प्रणाम है जे भी चैनल वाला लोग चल के आइल बा हमरे ऑडियंस सब लोग जे माननीय अपनी खातिर आदरणीय बानी अगर सबकर स्वागत हम बारी-बारी से करतानी कह के जत जेकरा पर नजर पड़ता सब लोग जानले पहचानल बा सबका के माला बोला के देते हैं त मले देवे में रात बीत जाई ऐसे मंच के माध्यम से सबकर चरण स्पर्श करतानी एक बार ताली बजा के सब लोग आशीर्वाद खुश रहा बाबू लाइन कितना बढ़िया लोग विरोध कहे त कई गाना खराब हो ना जी सब के जगह बा बाकी ना हां जी ई गाना पंडाल में बाजी ना दुर्गा मैया के पंडाल में बाजी कि आज भर ढेर ढोड़ी के नहीं छिल लेकिन कहीं दुर्गा जी के पंडाल में अगर ई गाना ना बाजी त कहीं दुआरी या परिछन लागत होखे त ओजा बाजी कि माई के आरती उतारो रे नन्नू बाजी त गाना कोनो खराब नहीं खे सोचे वाला के ऊपर निर्भर करता जाती रही भावना जैसे प्रभु मूरत देखी तिन तैसी जैसे चश्मा लगाए मोइसने लौकी